बोल जगदंबे मातोसरी की, जगद्गुरु सेवालाल भगवान, तपेश्वरी रामराव महाराज की, जगद्गुरु जेठालाल महाराज की, सती सामका मातोसरी की, देव तुले वसंतराव नाईक की। एलो नमन गजानन देनो, भगवान गाऊं तारो नाम। एलो नमन गजानन देनो, भगवान गाऊं तारो। मारो नमन गजानन देनो, भगवान गाऊं तारो। करतानी भजन कर। विषय विषयाचा पडी पाडू, गोड पदार्थ लागे कडू। वा, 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 वा। कडू तो झाले गोडू, झाले ऐसा जीवा शिकला। वा रे वा। कोनी काई? हा। थोर संताची उती। हा रे। थोर संताची महिमाले, बहुताच्या केव्हा बहुताचा काळा। भजावे श्रीरामा एक भावे एक भावे। मारो नमन गजानन देनो भगवान। मारो नमन गजानन। शिव पार्वती रो तू बाळ। तारे गळ माई फुलरी माळा। तारो नाम सर्पेरे पाने मा। मारो नमन गजानन भगवान गाऊं तारो। गजानन महाराज वर्णन किदे। किदे, किदे। म्हणजे काई? हा। टाइम कमी छ। कमी छ। गणमत बोल महाराज। हा, गणमत बोले टाइम छे। छे, छे। करतानी तेच। हा। आपण थोडके माईन उकरा, थोडके माईन। ले हे रो। कळनी का कना कळवाळो छ। कची माटी रो बंगला पड़ेवाळो छ। ए कळनी का रे कना कळवाळो। भिया कळनी का रे कना कळवाळो। कळनी का रे कना कळवाळो। कळनी का कना कळवाळो छ। कची कची माटी रो बंगला एक दन पड़ेवाळो, एक दन। कबीरदास महाराज को चलती चक्की देखकर संत कबीरा रोता है, रोता। दोनों पलक के बीच में सबका अट्टा होता है, सबका अट्टा होता है। कारण त्याचा यर्मय आपण सकी माहिती बचेवाळ छेनी, बचेवाळ छेनी। ये सखी माईती कुणकुण बचगे? कुणकुण बचगे? साधू संत बचगे, साधू संत। बचे। बाकीर बचेनी, बाकीर। बचेनी। कळेनी का तना कळेवाळो। अरे कळेनी का रे तना कळेवाळो। प्रेम कर मत रमती रातडी। चलो जाए अवसना रे धरे थोरिया। आजी वाते पका कोना लुटेवाळो। कळेनी का रे तना कळेवाळो। भिया साथे मकार मत रमती रातडी। चलो जाए अवसना रे धरे थोरिया। आजी वाते पका कोना लुटे। हे कळेनी का तना कळे। भजन काय केलं? कळेन चा। वा। आपण कशेन आयचा? वा, वा। कशे सारू आयचा? हा रे। आणि कत जायचं नेमका? वा। हे जीवन काहीतरी वेणू। वेणू, वेणू। पण काय? हा। भगवान पाहिजे भाटा तरी वेणू, भाटा तरी। वेणू। असे विचार आपण कळेन चावच। हा रे। नाही तर आला तसा गेला आणि व्यर्थ जन्म झाला, हनू न वेणू करता केलं। हा, हा। हनू न वेणू चावच। वा, वा। कधी जीव कामेन लागलो, कामेन। लागलो। अरे हरियार पुटे पर पाणी बगाला। घोडो दररोज उठो बोधाती चाला। वर पुटेरो बोधा कमी वेवाळो छ। हे कळेनी का। हरियार पुटे पाणी पकालं। वा, वा। घोडो दररोज बोजाती चाल कला गुरु। चाल, चाल। हारगो। हारगो रे। और बोजा? हा, हा। कर्मेर बोजा कना टळेवाळो छ रे? हा, टळे। कची मटीरो घडिया एक दन फुट्यावाळो, एक दन। फुटे। अरे सुका काळाचा कोना दुःखा काळाचा। नफो काळाचा कोना घाटो काळाचा। जता विचार कोना कना कळवाळो छ। हे कळेनी का कना। सुका काळाचा कोना दुःखा काळाचा। नफो काळाचा कोना तोटो काळाचा। जता धर्मेरो ज्ञान कना कळवाळो। कळेनी का रे कना। हे जीवनानं वा, वा। सुख कळ, दुःख कळ, नफो कळ, तोटो कळ। शाबास, शाबास। कोनी काय? हा। पण कधी कधी धिकार लेकरेचा हा, हा। धर्म कळरो कोनी। कोनी कळरो महाराज, टाइम कमी, डोकरी भजन बोलेच काय बोल। कोनी काय? हा। धर्म कळेल चावच। हा, वेळ कमी छ, महाराज लोक कम छ। म्हणजे निकळो तना समय को तो तना डुबगो। तना डुबगो। हे निकळो तना समय को तो तना डुबगो। हे निकळो तना समय को तो तना डुबगो। हे निकळो तना। दन निकळगो। निकळगो। समय खोटो आयो। हा। दन निकळगो। हा। समय खोटो आयो। शाबास। खोटो म्हणजे? हा। आज याडी चली गई। वो याडी सारू दन समय खोटो आयो। दन निकळो, समय आयो खोटो, दन डूबगो वजाळो, वजाळो कुण दिनो वजाळो? दिनो। पुन्हा जन्मन आयन बी याडी वजाळो देते करन भरोसो छेनी। करन केरचे भिया, अरे निकळो दन समय खोटो। अरे 2024 रो लागो एक साल। जानेवारी महिनाना तारीख छ 13। हे काई भगवान आजावे गोरू तो दना। समय खोटो। हा। 2024 रो लागो साल। वा, वा। कोनी काई? हा। जानेवारी महिनान तारीख 13 क लागो। हा। काई भगवान? समय खोटो, दन डूबगो वजाळो, कुण दिनो वजाळो। अरे निकळो दना समय खोटो। अरे ब्रह्मा देवा पुराण दीदो। जन्म मुरादीरो दीदो खातो। ओ याडी नामेरो कागद फाटो दना डुबो। निकळो दना समय। हा। पण